जोहार छत्तीसगढ़। मोर नांव पूरन साहू, छत्तीसगढ़िया क्रांति सेना जामुन नगर अध्यक्ष होए के नाते आज जामुन नगर में शीतला पब्लिक स्कूल में आज आए हन और यहाँ के जोन प्रबंधक से शांतिपूर्ण रूप से चर्चा करे हन। काबर कि जामुन नगर से हमला जानकारी मिलिस हे जनता के माध्यम से कि शीतला पब्लिक स्कूल में मराठी भाषा के प्रशिक्षण दे जाही। ओखर विषय में हमन चर्चा करे बर आज शीतला पब्लिक स्कूल पहुँचे हन। अउ वो स्कूल के प्रबंधक से बात चर्चा होइस हे, तो ये आदेश कलेक्टर से आदेश जारी होए हे कहिके हमन ला जानकारी मिलत हे। और हम ये चाहत हन कि हमर छत्तीसगढ़िया भाषा ला छत्तीसगढ़ में पोरसे नहीं जात हे, तो आप सोचव छत्तीसगढ़िया मन कि छत्तीसगढ़ के जनता ला अउ छत्तीसगढ़िया मन ला ये छत्तीसगढ़ के सरकार का देवत हे। दूसरा राज्य के भाषा ला हमर छत्तीसगढ़ में अउ छत्तीसगढ़िया लइका के ऊपर थोपे जात हे। तो एखर विषय में हमन चर्चा करे बर आए रहेन अउ शांतिपूर्ण विषय में चर्चा होइस हे। तो मैं यही चाहूँ छत्तीसगढ़ के सरकार से कि ये जोन दूसरा राज्य के भाषा ला छत्तीसगढ़ में जैसे थोपे जात हे, ओला हटा के छत्तीसगढ़िया भाषा ला प्राथमिकता दे, तो ये ठीक है। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। आज जामुल के टीम हमर मिल करके छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी, शीतला पब्लिक स्कूल जामुल में आए रहेन, जहाँ 2-3 दिन पहले एक ठो मैसेज सर्कुलेट होए रहिस हवे कि ग्रीष्मकालीन अवकाश में कुछ एक्टिविटी कराए जात हे, जेकर साथ में मराठी भाषा एक लैंग्वेज ला यहाँ पे बच्चा मन ला पढ़ाए जाही, जेकर सूचना हमन ला मिलिस कोई माध्यम से। तो आज से शुरू होना रहिस हे, सुबेरे से आकर के हमन ये मामला में यहाँ के प्रिंसिपल सर जो है, प्रबंधक जो है, खान सर से चर्चा होइस हमर कि छत्तीसगढ़ में हमर लोग लइका मन ला आज तक के छत्तीसगढ़ी भाषा तो सिखाए नहीं गिस, ना ही बोली, भाषा, संस्कृति, ना ही हमर धरोहर और ना ही हमर पुरखा मन के बारे में जानकारी नहीं दे गे रहिस आज तक। लेकिन बाहर प्रदेश के एक भाषा हमर बच्चा मन ऊपर थोपे जाथे। जब वो जहाँ रहत हे, वो भाषा के बारे में ओला जानकारी नहीं है, ओकर बाद आप एक दूसरा लैंग्वेज, एक दूसरा भाषा ला वो यहाँ पे पढ़ाए जात हो। चूँकि बच्चा मन जो होथे, जो आज वो सीखही, वो आगे चल के वो प्रयोग में लाही। तो हम ये चाहत हन कि हमर जो बाल बच्चा है, हम स्कूल एकर कारण भेजथन कि वो अच्छा चीज़ सीखे, सही चीज़ सीखे, ताकि वो भविष्य में वो प्रयोग में ला सके। और आज हमर वही बच्चा मन ला हम अपन भाषा छोड़ करके दूसरा भाषा प्रयोग करवाबो या प्रमोट करत हन ओकर लिए, ये हमर लिए बहुत बड़े नुकसानदेह वाला काम होही। तेकर विषय में आज चर्चा करेन, प्रिंसिपल सर से सार्थक हमर चर्चा होइस हे। और कल से ये एक मैसेज जाही कि यहाँ मराठी भाषा ला हटा करके केवल और केवल मात्र छत्तीसगढ़ी भाषा बोली के यहाँ पे प्रयोग कराए जाही और सिखाए जाही। अगर ये तो पहला स्कूल है जेकर जानकारी हमला मिले है, हमला खबर भी आए कि ये सूचना आगे से सर्कुलेट हो करके आए गए है। एकर बाद जामुल के जे भी स्कूल में ऐसन करके होही, हम वहाँ जा करके एकर पुरजोर विरोध करबो। हमर बच्चा मन ला छत्तीसगढ़ी भाषा के प्रयोग कराए जाए, और जेन बाहर से भी बच्चा मन आके यहाँ पढ़त हे, बाहर से भी जो रहवासी होही, कोनो प्रदेश के हो, वो भी बच्चा मन हमर बोली, भाषा, संस्कृति ला सीखे और पढ़े। हम ओकर प्रमोट करवाना चाहत हन, ताकि हमर भाषा जो है वो सब जाने, ना कि हम दूसर प्रदेश के भाषा ला जानन। जोहार छत्तीसगढ़।